तोरो से गिरे हे। तोरो से गिरे हे। तोरो से गिरे हे रे। तोरो से गिरे हे। का तोरो से गिरे हे? भूल मत, पुलिस के खजाना हे। ओ, पुलिस के खजाना रे, काकरो रे, वो वक्त बताही काकर जेब में जाथे। ये तो बम हे। हाय, अब बाँचे, अब मैं ओला बतात हँव, कहाँ भाग के जाही। अरे, अब तो बम उड़ गे होही। अब मोला पता करना हे, डायमंड गिरिस त गिरिस कहाँ? भाजी ले लो। भाजी हे, भाजी हे। हरा हरा भाजी हे। ताजा भाजी हे, गरम भाजी हे, लेकिन भाजी हे। भाजी हे, कहूँ तो आवा लेहे बर। हाँ, भाजी हे। ए, का का भाजी हे? ए, सब भाजी हे, का भाजी लेबे तेला बता। ए देख, ए पोई भाजी हे, बड़े बड़े पत्ता के, कभू बबा ददा दिन में देखे नहीं होबे। दे दे पोई भाजी। ते दुनिया में आहस त होइस हे, नहीं तो रहिसेच नहीं। मजाक नहीं करत हँव। हाँ, त एक पौवा दहाँ कि? एक पौवा। एक पौवा ना, हाँ, अच्छा। ए ले भाई। कितना? 30 रुपया दे दे, चल। तराजू त भुला गे, हाथ में दे दे, हाँ। तोर मम्मी ल झन बताबे। हाँ नहीं? हाँ। ए भाजी, ए भाजी, ए भाजी, ए भाजी, ए। हरा भाजी, लाल भाजी, सादा भाजी, लेकिन अभी हराच भाजी हे। भाजी हे, हराच भाजी हे। सुन तो गा। हाँ। वो नीला कलर के, आसमानी कलर के शर्ट पहिने जिस, फूल फूल। हाँ, जो सेंट बहुत लगाथे, महकत रहिस। हाँ, हाँ। हाँ, इच जंग तो कहेगा वो। साला नहीं कुकुर हे। हाँ, हाँ, जा, जा। हाँ। मोला भाजी बेचन दे। ए भाजी, ए भाजी, ए भाजी, ए भाजी, ए। भाजी, भाजी हे, भाजी हे। का भाजी हे गा? का? खाए वाला भाजी, अउ का भाजी रही? हाँ, का का भाजी हे त? ए, नहीं दिखत तोर आँखी में? काय काय भाजी कहत हँव? अच्छा, काय काय भाजी हे? सब प्रकार के भाजी हे। हाँ। का भाजी लेबे, तेला पहिली बता। मोला? ओ, का सादा, सादा कथे काय? का कथे? मैं तो सादा पौवा सुने हँव गा। सादा, सादा उही ले तो जादा कथे। सादा सादा नहीं कहिथे भाजी ला। सादा भाजी ल कहत होबे ते, हाँ। हाँ, अभी जाने, हाँ। हाँ। सादा भाजी ल कहत हँव। सादा भाजी तो नहीं बेटा। सादा भाजी नहीं हे। अउ का भाजी ले जाना गा? एला का भाजी कथे ला? एला विदेशी पत्ता कथे। विदेश ले लाथव? हाँ, एला बेसन में छानबे ना, अतकी क्रीम क्रीम लागथे, माने क्रंची। क्रीम लागथे? माने क्रंची लागथे गा। हाँ, क्रंची लागथे। हाँ, क्रंची कहल जानथस ना? हाँ, जानथँव, कुरुम कुरुम। हाँ, बस, इही तो बात हे गा। त ओही लेबे? दे दे वो। ओही लेबे कि अउ कुछु लेबे? दे दे वो। अउ कुछु लेबे त ले ले ना। दे दे वो। अच्छा, त ले ले वो, ले ले वो। मोला का हे, मोला दहेज बर तो हे, ले ले। देवा, देवा, निकाला, निकाला। निकाली दे तो। किलो? देखा, किलो ला छोड़ा, ए मखना पत्ता। मखना पत्ता। मखना पत्ता ल तो जानथस। मखना भाजी, मखना भाजी। हाँ, मखना भाजी, मखना पत्ता, मखना तरोई, मखना, मखना, मखना। ओए मखना, मखना, ओए मखना। हाँ, हाँ, हाँ। ओ मखना गाना सुने हे कि हनी सिंह के? ओए मखना, ओए। अच्छा। देवा जी, देवा जी। हाँ, हाँ, थोड़ा नाचे के शौक हे ना। मैं सुना ना। हाँ। आज हमर सारंगढ़ में धुमाल आत हे। ए, कहाँ जी? हाँ, अभी वो आही ना कुछ दिन बाद, त तू चल ना उहाँ नाचे बर। ए, जाबो, जाबो जी, जाबो, जाबो। हाँ, चलो भाजी देवा। अबे काम हे दहा जी। भाजी जी, का मखना, मखना कहा था? हाँ, हाँ, मखना भाजी। त वो भाजी नी लेवा? का भाजी जी? वो भाजी ला। का भाजी? वो भाजी नी लेवा? भाजी का भाजी, नाम बताता तो ओ। ओ भाजी ला तो कहे रहे जी, तुला दहा का के ओ भाजी ला। ओई भाजी ला तो लहा कहत रहा जी। का भाजी जी? ओ मखना कहाथे का? विदेशी पत्ता। ओ बेसन वाला। हाँ, विदेशी, हाँ। बेसन वाला। ओ क्रंची वाला। हाँ। हाँ, तो उसने का वाला भरा काका। हाँ। बेसन वाला ला ना, ऐसे छान के खाहा। हाँ। हाँ। खुश हो जाही। तू का काम करथा? मैं? हाँ। हाँ जी, मोर एक ठो बहुत बड़े दुकान हे जी। हाँ, तुहर कर्मचारी मन ला खवाहा ना, ओमन पगार नी ले तुहर करा। हाँ। हाँ, नी ले हो, रोज भैया ले ले आनबे कही। हाँ। हाँ। त भाजी में का खासियत हे त? वही तो कुर्रुम कुर्रुम करथे। भाजी में का खासियत हे कहा था? वही तो कुर्रुम कुर्रुम करथे। हाँ। त कछु नया नया बतावा ना जी। अउ नया तो नहीं हे जी, मोर ना सीधा जायसवाल ढाबा लाथे। ढाबा में भाजी बेचथे? हाँ, वो वाला ढाबा नहीं, तू गलत समझत हा। त? ओ वाला ढाबा। कौन वाला ढाबा? ओ बरईबारी वाला। अच्छा, हाँ, जाना? गाड़ी लाथे। हाँ, अब जाने तो हाँ। जायसवाल ढाबा कथे जी? हाँ, चलत हूँ दादा। त बरई तो कर दूसरा रोज आथे जी। अब देखा तो तू आम खाओ, गुठली मत गिना, देखा तू का लहा। कोई विदेशी पत्ता लहा। दे दे ना। कै रुपये किलो? 50 रुपया जी, ज्यादा। ए, बड़ महंगा लगाथा जी। 50 जी, देखा, विदेश लेवन, 30 रुपये में दे दे जी। देखा, आज के घाम में बचा था, प्लीज। हाँ, 30 रुपये में दे दे ना। 30, 30 नहीं, 50, 30 रुपये जी। 40 चला। चला, तुहार ना मोर नहीं, 40। हाँ, चला, 30। चला, 30, चला, चला। आज तो जी, वो लंगर में लाथा है, इतनी महंगा में बेचा, लेवा, 30 रुपये में देवा। देवा ना। देवा। गड़बड़ तो होगे। का होगे? तराजू ला तो भुला गे। हाँ। जा, त तू ऐसे करा, कल ले जा। ए, आज कल ले जा जी। आज ये चला, मोर नंबर ले लेवा। आज देवा ना। मोर नंबर ले लेवा। हाँ, त हाथ में दे देवा ना। त हाथ में मजा नहीं आई, देखा तुहर करा नाइंसाफी हो जाही, कल ले ला। हाँ, लेवा नहीं लगे, कल ले ला। सब दे देवा। नहीं कल, हाँ चला ले जावा, चला। नहीं, लेकिन कल ले जा, वही के। चला कल ले जा। हाँ। है ना, चला, चला जावा था। हाँ। ए भाजी, ए भाजी, ए भाजी, ए। भाजी, ए। बेटा मोर करा लो होशियारी मारत रहिस हे। 30 रुपया मांगत हे। थोड़ी ना 30 रुपया में। ए भाजी, ए। आ भाजी वाला रे। अत्ती फेंकत रहिस हे, अत्ती। अब भरा भी रहिस असन लागत रहिस। का भाजी वाला हे। ओ छी यार, वो लेना नहीं रहिस। भाजी तो आज ज्यादा नहीं बेचाइस। चल अब सकेलत हँव। हाँ। कति ले शुरुआत करा हर भाजी तो। ये का हे? ये का हे एकर अंदर? हाँ, मजा आही। त ए वीडियो आप मन ला पसंद आएच होही, अतका हमन जानत हन। हाँ। अउ एमा बहुत मेहनत करे हन, एकर दूसरा पार्ट आही, तीसरा पार्ट आही, चौथा पार्ट भी आही। एला मस्त दबा के शेयर लाइक करिहा। कैसे भाई मन? हाँ भाई, सब्सक्राइब भी कर दिहा। त J47 group ला सब्सक्राइब कर दिहा। कमेंट, लाइक, शेयर। त पूरा सब कर दहा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।